सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पेश कैल जाए वित्तीय बजट। वित्त मंत्री कहलका 2022-23 में 8 से 8.5 फीसदी के दर से बढ़त भारतीय अर्थव्यवस्था। संसद सत्र के पहला चरण में सरकार कोई विधेयक पेश न करत। बिहार में इंटर के परीक्षा आज से 13.45 लाख परीक्षार्थी हो रहा है परीक्षा में शामिल। बिहार में संविदा पर बहाल कर्मी सभे के खोलल जाए सेवा पुस्तिका। अपन बिहार में 7 फरवरी से खुल सका है स्कूल, कहे से कि महाराष्ट्र, राजस्थान, पश्चिम बंगाल में स्कूल खोलल जा रहा है। गया किउल रेल खंड के दोहरीकरण के काम 2023 तक पूरा कर लेवल जाए। लखीसराय में फर्जी इनकम टैक्स अधिकारी बन के एगो बालू कारोबारी से लुटलन 25 लाख रुपया। परिवार के साथे घर छोड़ के भाग गलन कनाडा के प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो। गूगल दिसंबर में भारत में 94,173 गो सामग्री हटा लेलक। उत्तरी यूरोप में चल रहा है बर्फीला तूफान, 4 आदमी के है मौत के खबर। अमेरिका तक मार करे वाला मिसाइल के परीक्षण करे उत्तर कोरिया। जौन रूस यूक्रेन पर हमला करत त पुतिन के करीबी सभे पर प्रतिबंध लगा सका है अमेरिका। ज्ञान ज्योति स्मारिका के विमोचन मध्य विद्यालय पाकड़ी बोध गया में कैल गए। मगध मेडिकल कॉलेज में दान में भेटायल ऑक्सीजन सिलेंडर के कोई अता पता न चल रहा है। चाकंद के एगो निर्माणाधीन मकान से 150 किलो गांजा और 2600 लीटर दारू पुलिस बरामद कैल। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय हॉकी गोलकीपर पीआर श्रीजेश प्रतिष्ठित साल के विश्व श्रेष्ठ खिलाड़ी पुरस्कार जीतलन। इंग्लैंड के खिलाफ वेस्ट इंडीज के बॉलर होल्डर 4 गेंदा में लेलन 4 विकेट। वेस्ट इंडीज इंग्लैंड के T20 series 3-2 से हरा देलक। अंडर 19 विश्व कप में पहला सेमीफाइनल इंग्लैंड और अफगानिस्तान के बीच खेलल जाए। भारतीय महिला हॉकी टीम प्रो लीग में भारत चीन के 7-1 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, चारों पटी कोहरा छैले है। मौसम विभाग सूचना दिलका है कि 4 और 5 फरवरी के बिहार में बरस सका है पानी। उन्हें कश्मीर और हिमाचल प्रदेश में फिर से बर्फबारी चालू हो गई। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जौन उम्र 15 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।